हमार भारतेर 14.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मुख्य पचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई करचा मांगतो, जो समाजेम घणे लोक पिसावाळ छ, ओ पिसा माई कांबार दान करेवाळ लोक घणे कमी छ। फिर भी एक महादानी समाजसेवक, समाजेरो महाकळकळी व्यक्ति, समाजेरो सोनो, समाजेरो हीरा, मानवता अवतार देवता पुरुष, भगवान विष्णु ओन अत समाजेरो सेवा करे मेलो जको एक महान महान व्यक्ति कतो शंकर पवार, डॉक्टर शंकर पवार भिया ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो राष्ट्रीय अध्यक्ष छ। उ भियार कांबार बगे लोक काई वर्णन करच, एक बार सांभळो। जय सेवालाल, जय सेवालाल। पार्वती गोवर्धन राठोड यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्यामुळे त्यांना KM hospital ते वाशिम हा पट्टा मोफत सेवा दिल्याबद्दल बंजारा समाजाचे अध्यक्ष शंकर पवार साहेब यांनी यांचे आभार आणि जय सेवालाल। अब तम सामळी विये आपणो शंकर पवार भिया काई करोच, काका तो मुंबई माई कांबार खूब ही स्वर्गवासी विगे तो कांबार मलकेन पुचारो काम करोच शंकर पवार भिया। असो एक महान महान समाजसेवक। हनु जे सेकंड आपण जो भाई छ एक नरेंद्र राठोड, उ भी घणो समाजेरो सेवा करतो रच, श्री लक्ष्मी तिमाबारो महान भक्त छ। श्री किशन भाऊ राठोड, श्री हेमलाल महाराजेरो महान भक्त छ। जो शंकर पवार, किशन भाऊ राठोड, नरेंद्र राठोड, ये तीनी एक आपण समाजेम ब्रह्म विष्णु महेशेरनी छ। समाजेम घणो आचो कांबार मार्ग दकाळते रच, एक महान भक्त लोक छ। असे लोकुन कांबार जो आपण समाजेर लोक कनाई सदा कांबार लार रच, उन कांदे पाड़ कांबार जो लोक वचकळते रच, जो कुण समाजेम आचो काम करेनी, उन कांबार लोक भांडते रच। हनु कांबार समाजेम कांबार ओ एक मंगरनी रच, मंगर कन का देख चू मंगर। पण ये तीनी जो महान व्यक्ति लोकुन कांबार समाज लोक कांबार कांदे पर पाड़च, माथे पर पाड़च, माथे पर कूदच। अब तमेन दकाड़ो चू म, जो ये शंकर पवार भिया कांबार आपण समाज लोक देख कू कांबार पाड़रेच, कू कांबार जय जयकार कररेच, का करे तो कांबार समाजेम आचो नाम, आचो काम करन कांबार जगतेन दकाड़ो जको ई भाई ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भियान हम कोटि कोटि नमन कराचा। आचो लागो वीडियो तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। जय सेवालाल, जय सेवालाल।